अरे भाभी सा, आ हाड़ी तो जोरदार लाई नी। अरे हाड़ी, हाड़ी तो मारी वीनणी लाई है। वीनणियो थे लावो के नी लावो हौजी रे कदी कोई? अरे मारे तो आ मां नैनकी वीनणी लाबो करे, घणी बढ़िया बढ़िया लावे। आ मोटोड़ी तो खुद रे लावे ने खुद ही पैरे ने वा। पैरा ने है जको पछे मारा नैनकी वीनणी तो लाई। हाँ, आ हाड़ी तो यूं लागे गुदड़े में काढ़ ने लाई वे ज्यूं। कोई को भाभी सा? ए कोई नी, कहूँ बढ़िया, बढ़िया। सासू जी, मैं थोरे लेने आऊँ पया भोंग ने, ने थोने कोई दाई कोनी आवे, कदी मुटिया लाऊँ, कदी साड़ी लाऊँ तो थे को के, अहाँ, एड़ा को लाया ने, अन में ओ कलर नी सीसतो, मन तो दा नी आवे ने, कितनी अच्छी चीज लेने आई जाऊँ नी, एक रात भर राखो ने पछे पासी दे दो सुबह सुबह के ले ले थारी चीज तू थारे राख, जण पछे मैं कीकर लाऊँ? देख्या, आ मारी मोटोड़ी वींदणी लपड़ चपड़, लपड़ चपड़ करे। यूं नी के जबान ने थोड़ो लगाम दे। हाँ, हाँ, हौजी रे हमे रे हमे बोलनो। मिनख बैठा वे के कोई बैठा वे। मारी तो सेवा मारी नैनकी वींदणी इस करी, मन तो ठा है। इन्नू तो कोई कोनी वे मोटोड़ी हूँ तो। भाभी सा, मन तो आ बीनणी मोटोड़ी हैंग दिन काम करती दिखे है। अरे कोई कोनी करे है, यूं ही फिरती फिरे, काम में हथ वे जो कोई इन्नू। कोई वेवे, आ मार नैनकी बीनणी नी वेती, मारे घर रो राम जाणे कोई वेतो। हाँ, हाँ, हमें जवाब देवा वाला वे सोका लागे। हाँ, तो आप बोले तो कोई वियो, मारे कहणो ही तो मोने है नी पछे। हाँ, केड़ो कहणो मोने, वो तो मैं ही जाणू नी, काकी सा ही जाणे। हाँ, इनी मैं तारीफ करूँ जको थने खारी जहर लागे। हाँ, है तो है मारे नैनकी वींदणी, लावे मारे हर चीज रो ध्यान राखे। कोई ठा मारे इस करम एड़ा क्यों, कितो ही कर लूं, कितो ही होस लूं, बाकी मैं किनी वास्ते सोकी वणी कोनी सकूं। ए खासकर मारा हौजी वास्ते इतनी खारी जहर कीकर हूँ मैं इनोर वास्ते। हैंग काम मैं करूँ, इनोरे हिये लियो दियो मैं ऊभी। कोई चीज तो ये फटाफट आऊ, तो ही कोठा कोई मा हौजी ने, जको मैं पसंद इस कोनी। देख्या, अने सरकी लागी जको नाटी। अरे, आ तो नी, मैं कोई कहूँ, इनो तो मन को कहणो ही कोनी, बोलणो ही कोनी। भाभी सा, नैनकी वींदणी ने आयो ने तो 4 महीना ही विया है। मोटोड़ी वींदणी ने 4 साल विया थोरे कने रहती ने। सेवा करे के नी करे, वो तो थे ही जाणो ने हैंग मिनख ही जाणे है। बाकी थे कोई ठा क्यों नैनकी वींदणी, नैनकी वींदणी रट लगाए बैठा हो। काकी सा, थोने पंचायती करा जरूरत कोनी। सिरकी लागे री को थोने। हाँ। मारे घरे आवो नी तो मारे खिलाफ कुछ बोला री जरूरत नी है। ए देखिए थोरे नैनकी वींदणी रा लक्षण। अरे, आ तो कोई नी, आ तो यूं ही बोल दे, अने तो कोई बोला री आदत है, बाकी मन में कोई कोनी। अने पसंद ही कोनी कोई, कनी हुणनो पसंद कोनी, आ तो बोल दे, मनी बोलबो करे आ तो, मैं तो मन में तो लऊ कोनी आगी। हाँ, जको बोले के वे सोका लागे थोने, वा लाण होजी होजी करे, जको थोने खारी लागे। बीनणी ही ऊभी कोई है, जा वा तो गी अबे, दियो बळने ने थू है नी जा, सा रो घुटियो तो बणा काकी सा ने, कणी आई ने बैठा है, सा तो पाओ के नी पाओ? मैं नी इनोरे सा वणू, मारती कोई वणे नी सा, के दो कोनी थोरे मोटोड़ी वींदणी ने। वैसे भी सा वार लपड़ा रे फालतू मारती कोई वे कोनी। मैं अबे जाऊ री हूँ, मारे रील्स बणावा टाइम वे रियो, थे थोर करो वातो, थोन जो करनो वे करो, सा वणावा के दीजो भाभी ने, मऊ मार नी वणे। ठीक है, वा थू जा, वा है नी, वने बुलाई दूं मैं, वा वणाई दे सा। भाभी सा, इतनी माथे माथे मती बेवणो, पसे एड़ा निसा पटकेला के थोने लातरी देने बारे काढेला। थे घणा यूं करो मती, बाकी मैं कहूँ री हूँ, आ सेवा थोरी मोटोड़ी वींदणी करेला। इन्नी तो देखो बोले जको पतोण नी मैं तो, अने नी लक्षण कोनी है। अरे लक्षण घाले ही कोनी ना माँ बाप, यूं बोला रो कोई तरीको वेवे? हाँ, हाँ, बारे तो कोई काढे नी, आ को री री थोड़ी खराब है, जो मुंडा माथे बोल दे बात वे जको। काकी सा, थे ही अटीस बैठा ने मैं ही अटीस बैठी। टाइम आया थोने बताई दूं। देखजो, सेवा तो मोटोड़ी वींदणी करेला, आ नैनकी कोनी करेला। थे अने नी लियो लियो फरो के थे अने को के, हाँ बीनणी, तू करे तो ठीक, नी करे तो ठीक, लाण वने र वने पीसो, बाकी वा लाण बोल ने कोई कोनी केवे। लो काकी सा, चाय पी लो। सासू जी थोरी बणाई, चाय पी लो। तो दई जणे पियो नी, हमें रखी कोनी अटे। चाय बणाई दी, मोटो काम कीधो वे जी सा बणाई ने। देख्या, नैनकी ने कियो तो सा वणावा रो, सा ही कोनी वणाई, ने कियो ही कोनी, तो अने ठा है के घर में कोई मेहमान आवे तो सा वणाई लेना। इता इनमें लक्षण है, वनमें कोई लक्षण कोनी, बाकी थे तो इन्नी इन्नी हका करो, बाकी देखजो, थे पछतावोला एक दिन। आ थोरी आई सेवा करेला, वनु कोनी वेला सेवा थोरी। ते दो गुटिया सा रो तो वणावीजे ही कोनी, वा कोई सेवा करी? मैं तो साफ कहूँ ने मुंडा माथे कहूँ, थे जको भेदभाव करो रिया के ओ चोखो कोनी है। बाकी थोने री आवे तो भले ही आवे, बाकी मारे मुंडा माथे केवा री आदत है। देखो, बींदणी थोरे मोटोड़ी राखेला, ने थे वने खोटी करो रिया तो ही वा लाण सुप साप हैंग बर्दाश्त करे री है। बाकी अतरो ही हैंग थे वन नैनकी ने बोल ने बतावो, फासर फास जवाब देला। मत करो इत्तो, थोने इस पछतावो वेला, आखिर आ इस करेला थोर सेवा। देखो भाभी सा, मारो तो इस कहणो है, अपो ने भेदभाव नी करणो सीजे वींदणियों में। समय रो कोई भरोसो कोनी। आज अपो अनो ने इतरो पतोणा हो रिया नी, अर पछे इतना तंग करो रिया के जे टाइम I के जे पछे ए कोई सेवा करे नी। अन वास्ते अपो ने तो थोड़ा हुले इस राखणो, बुढ़ापो अपोरो ही सुधरी। अपो सीसु पीसु करो तो पछे अपो ही मोसा में पड़ो के जण पछे ए यूं इस करी बींदणियो। अन वास्ते थे तो मीठा बोलना। हाँ भाभी सा, बात तो सही की है। मैं थाने पक्को कहूँ, गारंटी, भले ही शर्त लगावो, बाकी देखजो मोटोड़ी वींदणी ही थोरी सेवा करेला, आ नैनकी वींदणी तो थाने इन घर ती धक्का देने बारे काढ़ेला। ना ओ ना, एड़ी तो कोई कोनी। भाभी सा, मैं तो बस इत्तो कहूँ कि थोने भेदभाव नी करनो सीजे, बाकी हैंग बढ़िया है। हाँ भाभी सा, थे आज कियो तो मैं आज मोटोड़ी वींदणी ने उतो इस राखूं जिती नैनकी वींदणी ने राखूं। बींदणी, ए मोटोड़ी बींदणी, अटे आईजे। देखिया, एक हेला में आई है। अबे बुलावो नैनकी बींदणी ने, वा आवे कि नी आवे? बींदणी, ए छोटोड़ी बींदणी, अटी आईजे। लागे हुणियो कोनी, जोर बोलनो पड़े। बींदणी, ए छोटकी बींदणी। अरे, अजी कोनी आई। छोटकी बींदणी। अरे सासू जी, क्यों बबाड़ा करो हो? थोने ठा कोनी पड़े, रील्स बणाऊ री हूँ, क्यों डिस्टर्ब करो? लो, मल गयो जवाब। अरे, थे अतरो दुखी मती वो, बहुत है, सा पीवा, सा ठंडी वे जाई। बींदणी, मने माफ कर, मैं थारा हाथे एड़ो बर्ताव कीधो। अरे सासू जी, थे तो मारे माँ रे बरोबर है, थे मारती माफी क्यों मांगो? थे हाका कर दिया तो कोई व्यो इनमें? भाभी सा, इने केवे संस्कार, जको थारी नैनकी बींदणी में तो रत्ती भरिया कोनी। सासू जी, थे इतना उदास क्यों हो? मने कोई बुरो नी लागो, थे चाय पी लो। हागी बींदणी? हाँ सासू जी, थे चाय पियो, चाय ठंडी वे जाई। तो कदी कदी अपो मिनकों ने पहचानना में थोड़ी गलती कर दो, कदी अपोरो व्यवहार इतरो खतरनाक वेवे, इतरो खराब वेवे कि आगला ने घणो दुख पहुंचे, घणी चोट पहुंचे। तो होच समझ ने व्यवहार करो ताकि आगला ने कनी दुख नी पहुंचे। थे कद ओ मती होचजो कि जो हुणे रियो वो कमजोर है। अरे रिश्ता राखा वास्ते घणा लोग चुपचाप बर्दाश्त करे। हाँ भाभी सा, आ बात हासी है। आपने वीडियो केड़ो लागो है कमेंट करने बताया करो। कदी कदी आप भी बता दिया करो कि मैं कन टॉपिक माथे वीडियो बनाऊं। आपरा टॉपिक मिली तो मैं वन टॉपिक माथे वीडियो भी बनाऊंला, तो फटाफट कमेंट करो। हाँ, ने थे चैनल सब्सक्राइब करना क्यों भूल जाओ? वो लाल वालो है नी, लाल बटन, वन माथे सब्सक्राइब करो आगो, वने लाल मती रेवा दो। वीडियो ने आगे शेयर करो ताकि कनी हाथे एड़ा भेदभाव वे रिया है तो विना मिनको री आंख्यों खुले थोड़ा, ने यूं भेदभाव कोनी करे। बाकी आप सब लोग आपरो ध्यान राखजो। धन्यवाद।